लोग घेरी अइले हो कि आहे बाबा महुआनी लागी गईले कुछ सजन लोग घेरी अइले हो। कोठा ऊपर कोठरिया हो बाबा, कोठा ऊपर कोठरिया हो बाबा कि आहे बाबा खिड़की नो लागेला कि वाड़ सजन लोग घेरी अइले हो कि आहे बाबा खिड़की नो लागेला कि वाड़ सजन लोग घेरी अइले हो। ताही कोठा सुतले बाबा हो अपन बाबा, ताही कोठा सुतले बाबा हो अपन बाबा कि आहे बाबा काहे सुतिले नीर भेद